नमस्कार दोस्तों, मैं कमला मौर्य अपने YouTube चैनल पे आप सबका स्वागत करती हूँ। दोस्तों, आप सब कैसे हैं? आशा करती हूँ कि आप लोग अच्छे ही होंगे, जहाँ रहें मस्त रहें और अपना प्यार आशीर्वाद ऐसे देते रहें। और मैं एक चुटकुला गीत लेके आई हूँ, कैसा लगा आप लोग कमेंट के माध्यम से जरूर बताना। ए जी दिलवा के बतिया बताई कैसे, ए जी दिलवा के बतिया बताई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे। कागज के थाली में बहुरी परोसऊं, कागज के थाली में बहुरी परोसऊं, ए जी चोखवा के भी न खियाई कैसे, ए जी चोखवा के भी न खियाई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे। ए जी दिलवा के बतिया बताई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे। कागज गिलसिया में पनिया परोसऊं, कागज के गिलसिया में पनिया परोसऊं, ए जी नेबुआ के भी न पियाई कैसे, ए जी नेबुआ के भी न पियाई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे। ए जी दिलवा के बतिया बताई कैसे, ए जी दिलवा के बतिया बताई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे। बिमल पुकार के बीरवा बनवली, बिमल पुकार के बीरवा बनवली, ए जी सूरती के भी न कुचाई कैसे, ए जी सूरती के भी न कुचाई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे, हमरा रूठल बा सजनवा मनाई कैसे। ए जी दिलवा के बतिया बताई कैसे, ए जी दिलवा की बतिया बताई कैसे, हमरा रूठल बा सजनवा